बालेश्वर ठीक कौनो सुराग मिला? ना कर। कातिल बहुत बड़ा सातिर बाटे। बॉडी पे न कोनो घाव का निशान बा न कुछ बा। पोस्टमार्टम रिपोर्ट में भी अब तक कोनो ऐसा सबूत ना मिलल जो के बिना हमने केहू पे शक कल जा सके। विनोद सर, बच्चा के फोटो ले। कैप्टन, राजू ने फोटो निकाला है। कैप्टन, हमरा समझ में नहीं आवत अब हमें केस में का करी। तू कुछ हमारी हेल्प कर सका तो करो। बालेश्वर तू बिल्कुल चिंता मत कर। अपराधी कितना भी शातिर होके कौनो ना कौनो गलती जरूर करेगा। बस तू एगो काम करा, रात में सड़कन पर गश्त बढ़वा दे, बाकी सब हम देख